जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर चैनल में एक नया ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, हमन आए हवन खेत, और खेत में ना संगवारी हो अभी बासी खाए ला बैठे रहे हमन। सुबह का आगे रहिन और कुछ काम करत रहिन त, तो माँ बासी ला दिस ना, तो वही ला खाए हवन। ये देखो, कढ़ी सब्जी खा हन। और इति बर ये देखो संगवारी हो, हमर धनिया के का हाल हे, तेन पूरा बन बन दिखत, एक भी धनिया नहीं दिखत ना संगवारी हो। देखो पूरा बने बन दिखत हे। और हमन ना संगवारी हो काय काम करे ला हन, तो चलो आप मन ला दिखात हबो। हमन आए हवन प्याज खने बर गोंदली। तो चलो कतना कन निकलथे हमर गोंदली, कतना पान परे ना, तेन ला आप मन ला दिखात हंव संगवारी। काला लाव वो? ए लल्ली, लल्ली, ए धमेला मन ला। तो चलो, हाँ, ओ वाले खेत में संगवारी हो, तो चलो आप मन ला दिखात हबो। ओला खनबो अभी प्याज ला। अभी नहीं खनन के कहे रहे, लेकिन सर जी ना खनत बैठे, खने बर के आए हवन, है ना। तो चलो आप मन ना खात हबो। और वीडियो में लास्ट तक जरूर बने रहू संगवारी हो। वीडियो अच्छा लगे लाइक शेयर कर दू, चैनल में नहीं तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू। और ये देखो हमर धनिया कैसे दिखत हे। और इति बर पानी चलत पहाटा ओदे चालू कर दे बोर ला। अउ बन के मारे ना संगवारी हो धनिया एक बूंद नहीं दिखत हे। हाय, ओदे में के धनिया कैसे मर गई। तो चलो बने रहो ब्लॉग में, मैं प्याज वाले में जाकर ना दिखात हूँ आप मन ला। तो देखो संगवारी हो, हमर धनिया, आई काय कहिथे वो, गोंदली, भुला गे रहूँ। अतना कन में लगे हे एक कोंटा में, अच्छा से परे नहीं है वो, ऐसा कि गोंदली है। ये दे मैं भी खनहूँ। माँ अउ लल्ली खनत हे, स्टार्ट कर रहे हैं। ये बार चिड़िया फिट हे। पानी चालू करूँ का, कैसे नहीं करे कांदे? ऊपर में के तेमे नहीं कर दी, सुखा गए हे मैं। तो चलो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। प्याज खा लेथन थोड़ा सा। खना हंसिया में बने? लास्ट नहीं हंसिया। ए दे, कैसे कैसे हावे हंसिया बने नहीं है। तो संगवारी हो, देखो फाइनली दतना कन खनाए हवे। अब इति बर में अब्बड़ घाम लगत हे, घाम के बेरा हो गए हे ना, तेखरे सेती। और ये दतनी कन खनाए हवे, अतना कन में हे ना संगवारी, तो बहु मतलब ओ डहन के ना बाद में खनबो, वो आगू पीछू लगे ना 8-4 दिन के, तो भी वो वाले हरियर हे, अउ एदे भी थोड़ा सा हरियर हे। एदे अतना खने ने एक दो रुके ला, मतलब एदे अउ जादा ना परे नहीं संगवारी हो, नान नान हवे हमर गोंदली मन एदे। मौसी मन के गोंदली ना अतका बड़ परे के थे, अतका बड़ दादा मन, अतका बड़। माँ बताइस, हाँसत हे, बतात हों त। ले ना, तेही बता, तेही बता के था। सही त है। अतका बड़, अतका बड़। अउ देख, अतका बड़ा मौसी वीडियो देखी ना, त हाँसी अतका बड़ कहा देगी के। मौसी घर के घलो हाथ धोए दे। बे, परे नहीं है बने संगवारी, नान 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 हे रे। दतके जर परे, एक धमेला बोरी में डाले हूँ, अउ दतने कन अउ निकले हे दे। मेहना टोर टोर के ना, वो घर में जाके ना काटे लगे हे, इसी के ना। अभी तुरंत तुरंत काट के ना डाल ना, सीधा लेगबो अउ उलदबो बस, हम काटे वाटे के जरूरत नहीं पड़े। यहाँ में कच्चा कच्चा ना, एक दुक्का दिन मन ला। अउ ये दतना रखे, अभी 2 दिन, एक दिन में खना जी हमा सबो। एक दिन अउ खने बर आबो संगवारी हो, काबर कि ना हरियर हे ना, तोला नहीं खनत हवन, यही बस ला खनत हवन ये भी। तो एक कन बस बची हे वो, 10-15 मिनट खनबो ना, तहाँ घर जाबो। बड़ घाम भी लगत हे, करे छी। तो चलो बने रहो ब्लॉग में, अतना खने के बाद ना मिलथों, तहाँ सीधा ना घर जाबो। तब बने रहो संगवारी हो ब्लॉग में। तो संगवारी हो, मन खनत रहे ना गोंदली, तेन हे कि बार देखो खना गे दे। ए दे, अतना कन खने ना, अतना कन। अउ ये वाले बचे हे, तेला ना एक आध दिन आग खनबो, अभी थोड़ा से कच्चा हेवे ये वाले हा, पानड़ा रहा। तकन खना हे, महन अउ भाजी रांध के धरत हे, देखनी। ए दे। ए दे, अतना कन खने ना आधा बोरी, अउ ए दे आधा बोरी, एक बोरी हे समझ। प्याज हा, अउ एकदम घाम कांदा नहीं पड़े, वो हमार प्याज होता। ओ दे, कांदा नहीं पड़े हे। एक एक 2-2 किलो सब मांग ले देते संगवारी मन ले। हाँ संगवारी, एक एक 2-2 किलो दे दू, कहत माँ। कहाँ रखो? हंसिया ल इही में रख दो, थोड़ा लेगबो। लेगे ना का, काबर में रख दे। कुदारी भी लेगे लगी त। दे दे, हम एकदम डाल देथों। संगवारी, ततना झन मांग लेबे। मोर में बिक्कट झन संगवारी, सब झन एक एक ठन भी दिही नहीं, 1 कुंटल अइसने हो जही। यूट्यूब के फ्रेंड मन सब झन दिही ते मन एक एक ठन में हो जही। मांग ले। नी लेगन हसिया। नहीं तो वो में लेगी तान छोड़ी ना, माधव में लग रही है। प्याज मन ला जोन। इच में जोरा है। हाँ। तो चलो अब हमन ह ना घर जाए बर तैयार होथन। वहाँ देख तो कोकड़ा मन एकदम सुंदर खात होही हमन। नहीं दे। चिरई कीरा मन ला बिन बिन के खात हेवे। वही दे कोकड़ा कैसे हो गेल ले मन गंदा गे धुन कैसे हो? आई। जाबो घर। तो चलो बने रहो ब्लॉग में संगवारी, घर में जाए के बाद मिलथन, एकदम काम भी लगत है। तो संगवारी हो, अभी यहाँ घर में, हाँ, एकदम गर्मी है, बाप रे, से पंखा चालू करहूँ। हाय, एकदम ज़्यादा गर्मी, हालत खराब हो गई रे। इससे बैठ जाता हूँ, हाय राम भगवान। गर्मी संगवारी हो, एकदम चल कर है अच्छे। देखो अभी माँ ही और ये पंखा मार के सब ऐसे बैठे हबो, नहाबो हबो, खाना खाबो, एकदम घाम लगबो, गलत गलत गिरा के संगवारी, जतना लाओ उतना गलत बोहो किसी तो प्याज ला। तो चलो बने रहो ब्लॉग में संगवारी हो, थोड़ा सा हवा खा लो पंखा में, तो अच्छा लगे। तो संगवारी हो, अभी होगे हवय रात लगभग। एती बर देखो, एदे संगवारी हो, मैं जलाहूँ आगी। एती बर ना खाए वाले गहूँ ना धोन तेन सुखाए संगवारी हो छत में। और एती बर मैं जलाहूँ आगी। ये देखो खाना बनात हूँ अभी। का सब्जी बनाहूँ आप मन ल दिखात हूँ। ये देखो आलू बरी, धनिया डालहूँ, कच्ची धनिया। और ये देखो एती बर हे बरी, देखो सोयाबीन के बरी संगवारी हो, पैकेट वाले हरे, बहुत दिन के लेके ला के रखे रहिस ना, तो आज फाइनली बनात हवों मैं ह। तो अभी ना संगवारी हो खाना बनात हव शाम कन के। तो आज के वीडियो ना संगवारी छोटे से हवे, दोपहर के बाद ना, खेत से आए के बाद ना एक भी वीडियो नहीं बना रहे हूँ। एकदम घाम रही, घामे घाम में आ रहे तो अच्छा नहीं लगत रहिस ना, तो एक भी वीडियो नहीं बना, सीधा अभी डायरेक्ट अभी बनात हूँ संगवारी हो सीधा। तो छोटे से हवे वीडियो ह, तो अतने तक रखथन संगवारी हो। तो वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताओ। वीडियो अच्छा लगे लाइक शेयर कर दो, चैनल में नए हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो संगवारी हो। तो चलो मिलबो एक अच्छा वीडियो के साथ अगले वीडियो में, तब तक के जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बाय बाय, राधे राधे, शुभ रात्रि संगवारी हो।